सारे भाइयां नै राम राम। हम आगे हैं अपणी आगे की कहाणी लेकर। तो भाई, हम हो गए फिर 5 साल के। हमनै म्हारा दादा ले गया स्कूल में जमा कराण। भाई, यो स्कूल पाँचवीं ताईं का। आड़ै लिया हमनै म्हारा दादा जमा कराण। फिर म्हारी भाई हेडमास्टर होया करै था, प्रिंसिपल तो थे ही नहीं। एक हेडमास्टर और पाँच चार मास्टर। पहले मास्टरां की ड्रेस होया करै थी, धोती कुर्ता जूती। तो भाई, मास्टर नै म्हारा नाम लिख लिया। पहले 5 साल, 6 साल के बाळकां का नाम लिख्या करें थे स्कूल में। तो भाई, नाम लिख लिया स्कूल में। फिर भाई, मास्टर नै म्हारी किताब, बोल्या, "किताब ल्यो भाई छोरे की।" भाई, फिर किताब मिली हमनै एक काद्या, एक काद्या मिल्या, उसमें हिंदी की भी, मैथ की भी, अर भाई ये सब्जेक्ट होया करें थे, हिंदी अर मैथ। अंग्रेजी तो था ही नहीं। अंग्रेजी तो म्हारे छठी क्लास में चालू हुई थी। ते भाई, मैथ के पहाड़े होया करें थे, पहाड़े सिखाए म्हारे तै 1.5 का पहाड़ा। आजकल तो बाळकां नै न्यूए ना बेरा 1.5 का पहाड़ा के हो है। उस टाइम पर म्हारे तै 1.5 का पहाड़ा, 2.5 का पहाड़ा न्यू सिखाया करें थे। तो भाई, हम तो फिर मास्टर भाई मार्या भी बहुत करें थे। तो भाई, हम स्कूल में जमा करा दिए। फिर म्हारी ड्रेस सिमगी, खाकी पजामा, धोळा कुर्ता, पायां में चप्पल। फिर भाई, नाम लिखवाए पाछे फिर स्कूल में जाण का टाइम आया, जब कट्टे का बैग, कट्टे का बस्ता, अर भाई उसमें एक 10 पीसे की स्याही की दवात, 1 पीसे की स्याही की पुड़िया, अर भाई अपणे घरां खेत में बणाई ओड़ कलम, सर्वे की कलम। भाई झोला मिल गया, सिम दिया कट्टे का झोला, अर भाई फिर हम स्कूल में दाखला हो गया। फिर पहले दिन स्कूल में गए। भाई स्कूल में जाण तै पहले कई काम होया करें थे म्हारे। वे काम जो करे, खेत में डांगर बांध के आणे, पहले खेत में ले जाया करें थे डांगरां नै, खेत में बांध के आया करें थे। खेत में डांगर बांध के आणे, खेत में डांगर बांध के आके नै फिर स्कूल में जाया करें थे। भाई पहला दिन, पहले दिन जामते फिर स्कूल में मास्टर बोल्या, "भाई अपणी तख्ती पोत ल्यो अर भाई अपणा काद्या काढ ल्यो।" भाई अपणा झोले में तै अपणा कट्टा काढ के नै बिछा के नै बैठ गे। पहले कित बेंच वेंच ये कुछ ना था, अपणा झोले में कट्टा लेके जाणा पड़्या करै था। कट्टे का ये झोला अर भाई झोले में कट्टा, अपणा कट्टा बिछा के नै बैठ गे भाई। अपणी तख्ती पोती, मुल्तानी होया करै थी, मुल्तानी तै तख्ती पोत्या करें थे। तो भाई अपणी तख्ती पोत के नै अपणी तख्ती सुखा के, अर भाई फिर दवात में स्याही घोळ ली। स्याही आया करै थी सूखी पुड़िया, अपणी स्याही घोळ घाळ के नै अर भाई अपणी दवात त्यार कर ली। अर भाई फिर म्हारी पढ़ाई शुरू होगी। भाई रोज का काम यो ही हो गया, तड़के खेत में जाणा, खेत में तै फिर अपणे डांगर डूंगर बांध के नै फिर भाई अपणे स्कूल में जाणा। अपणा वो एक धोळा कुर्ता अर भाई खाकी पजामा अपणा धो ले अर पहर ले। वो बड़े सस्ते जमाने होया करें थे, कितना दो दो तीन तीन ड्रेस मिल्या करें थी। वा एक ड्रेस होया करें थी, तड़के पहर जाते, सांझ का आके धो लेते। भाई कुएं पे धोया करें थे, कुएं होया करें थे खेतां में। भाई म्हारी बात बढ़िया लागै अर तो भाई म्हारी वीडियो नै लाइक करया करो, शेयर करया करो, सब्सक्राइब करया करो, कमेंट करके बताया करो भाई कुण कुण, किस किस नै तख्ती पे काम कर राख्या है। अर भाई किस किस नै स्याही की पुड़िया घोल के नै स्याही बणा राखी है, सर्वे की कलम तै लिख राख्या है। तो भाई हमारी तै सर्वे की कलम होया करे थी। कौण पेन पेंसिल की, ये कित थे म्हारे टाइम पे? म्हारे टाइम पे तो भाई सर्वे की कलम थी। तो किस किस भाई नै सर्वे की कलम तै काम कर राख्या है, अर किस किस भाई नै अपणी दवात लेके नै, 10 पीसे की दवात लेके नै, 1 पीसे की स्याही की पुड़िया लेके नै, एक लीली पुड़िया आया करे थी, एक लाल पुड़िया आया करे थी। किस किस भाई नै ये काम कर राखे हैं, कमेंट करके बताया करो। अर बताइयो कुण कुण भाई कित कित तै देखे है, कुण कुण से जगह तै देखे है, कुण भाई कित का है, किस किस भाई नै ये काम कर राखे हैं। अच्छा भाई, राम राम। लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर करया करो। राम राम भाई।